तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया। और यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 17 जून है और सुबह के 8:30 बज चुके और मैं बासी खा रहा हूँ और कलमत्ता भाजी खा रहा हूँ। और बहुत ज़्यादा भूख लगत रहिस आधा रात को, मतलब 3-4 बजे रहिस ना, तो एकदम भूख लगत रहिस, बर्दाश्त नहीं होत रहिस हे। और सुबह भी मैं खाऊँ 4 या 5 घंटा, ओतेक भूख लगे के बाद मैं अभी खाऊँ। और नहा तो ले हूँ संगवारी हो, आप मन देख के जान गए हो कि मैं नहा डरे हूँ ऐसा करके। नाश्ता करे हूँ और मोला झाड़ू पोछा करना है रूम ला, किचन ला, सब डहान ला। और पानी तो भरा गे, पानी वैसे बर्तन वर्तन ला धोना है मोला। अभी मैं खा हूँ और सब्जी वब्जी बनाइस ना, तो कढ़ाई वढ़ाई निकले है, तहान फिर सब ला धो धुई के पोछ ओछ के फिर मैं आपसे मिलहूँ, आप मन से। और संगवारी हो, मैं ना शाम को मैं लाइव आत हूँ, कोई ज्वाइन नहीं हो पाता है, तो मैं आप मन कमेंट करके बताओ कि मैं लाइव कितना टाइम आहूँ। ऐसा करके आप मन ब्लॉग भी नहीं देखत हो, तो आप मन कम से कम बता दो कि लाइव में कितना टाइम आहूँ। लाइव में फिर आप मन ला जो भी पूछना है लाइव में पूछ लो मोर से। काबर मोला कमेंट करथे कहाँ से हस, कैसे हस, तो मैं कमेंट में रिप्लाई नहीं दूँ मैं, हाँ, तो लाइव में पूछ सकते हो, तो मैं बता सकता हूँ लाइव में ऐसा करके। तो संगवारी हो, और पापा अभी तक आए नहीं है, पापा नहाए गए था। और मैं तो कैसे कैसे होगी। और आज मैं रील्स बनाऊँ सोचत हूँ रील्स, बट रील्स बनाबे ना तो मतलब ऐसे सूट में बहुत कम बना हूँ, मतलब ऐसे नहीं बनाए नहीं हूँ, ऐसे नहीं बोलत हूँ, अच्छा ही बना हूँ सूट में, मतलब गिने चुने बना हूँ, लेकिन साड़ी में ज़्यादा बना हूँ ना। और रील्स का नाम याद आथे ना, डायरेक्ट हाँ साड़ी पहनना है, ऐसे याद आ जाथे ना। तो वही मैं सोचत हूँ आज साड़ी पहन के बनाओ ऐसा करके, देखथन बनही कि नहीं बने, आज बना सकूँ कि नहीं बना सकूँ पता नहीं मोला। फिलहाल मोर काम वाम खत्म करहूँ। और आज सोमवार है, फिर कल मंगलवार है, कल बाल नहीं धोए ना, कल के दिन, मंगलवार के दिन। और देखो मोर बाल कैसे नागिन जैसे दिखाथे, खजूर रथे वैसे दिखाथे। त संगवारी हो, मंगलवार कौन सा कौन सा दिन बाल नहीं धो पता है? सोमवार, मंगलवार, गुरुवार, शनिवार, अतेक दिन नहीं धोना। और मैं हा कब धो रही हूँ? शुक्रवार को धो रही हूँ। कल धोए रही तो मतलब कल संडे रहिस था, लेकिन कल नहीं धोए हूँ। काबर दो ही दिन हो रहिस ना, शुक्रवार को धोए रहे हूँ, शनिवार को फिर, शनिवार शुक्रवार बस रहितिस, मतलब संडे को धोए हूँ, ऐसे हो जातिस ना। ओकर वजह से मैं आज धोहूँ, तहान आज नहीं हो जी, फिर कल ना, कल नहीं धो, परसों धो, ऐसे रही या तो शुक्रवार को धो। तब मैं ऐसे ऐसे दिन करके धोत हूँ, तो ओते ही नहीं रहा। काबर ना एक चीज बोले जाथे ना कि नियम नहीं मानबे तब खुद के परेशानी होथे, ऐसा करके। और देखे चीज है, मैं कोई भी दिन में पहले ना, जब मर्जी कतनो टाइम कोई भी दिन रहे, मंगलवार रहे चाहे शनिवार, और ज़्यादातर मैं गिने चुने रहे, शनिवार को ही मैं, मंगलवार को ही मैं बाल ला धोऊँ ऐसे ना एकदम। तो वैसे से ना शनि आथे और कुछ कुछ का बोलथे नहीं, तो वैसे सब नेगेटिविटी मतलब बहुत ज़्यादा वो होथे। तो वैसे होत रहिस मोर साथ, तो ना अब मैं गिन के ना मतलब ना ऐसे वो सोचे हूँ कि मोला अतना दिन में, ए दिन में मोला बाल ला धोना है, ताकि और मैं 2 दिन में बाल धोता हूँ, पता है, वरना मोर सर दर्द चालू हो जाथे, नहीं पता। और बहुत टेंशन लेबे ना तो सर दर्द हो जाथे ना, और ऐसे भी एती ओती जात रहबे तो और ज़्यादा हो जाथे। तो ओकर वजह से मैं देख के ये करता हूँ। त चलो संगवारी हो, बहुत बहुत बात हो गई शनि ग्रह के, सबके जो भी मानबे त बहुत है, नहीं मानबे त नहीं है, ऐसे कहबे त। और अगर मैं शुरू में अच्छा से मतलब ऐसे दिन देख के मतलब हर चीज़ करते ना तो नहीं लगतिस ओतना मोर परेशानी नहीं होतिस, अभी तबीयत खराब भी नहीं होतिस और टेंशन भी नहीं होतिस। तो हर चीज़ करबे, हर चीज़ नियम करबे तब ठीक रही शरीर हा और मन भी ठीक रही और कोई कुछ कर भी नहीं सके फिर तो ऐसे वाले रहथे। भगवान के तो पूजा करना ही चाहिए, कोशिश करथन कि हाँ हर ओकर बर टाइम निकाल सकन ऐसे करके, लेकिन दिन भर टाइम नहीं दे सकन ऐसे वाले भी रहथे का। घर के काम करबे, देख अभी पापा नहीं आए ना, मतलब तब तक झाड़ू पोछा, मोर कपड़ा भी नहीं धोए। मैं सुबह नहाऊँ, नहाना ज़्यादा जरूरी रहथे, काबर पूजा करना रहथे करके। ओकर बाद ना वो भी फिर मोला ना नहाओ बस, कपड़ा में या नल चलत रहिथे ना तो धोथों, लेकिन ना कभी कभार नल है ना थोड़ा कम टाइम चलथे और पानी नहीं भराए रहे ना, मतलब ऐसे होथे, मतलब परफेक्ट भराही, एक्स्ट्रा नहीं भराए, मतलब वो बंद हो जाथे, फेंकात ले भराथे। और फेंकात भरात रहिथे ना, बेमतलब चलथे, सब भरा गे ओकर बावजूद, तब मैं ना कपड़ा मन ला धो देथों, पूरा रूम ला धो देथों, ये तो पूरा कर देथों। तो ऐसे मैं करथों, त ओकर वजह से संगवारी हो कि हर चीज़ टाइम में हर चीज़ करना चाहिए, और मैं पूरा करे के कोशिश करथों कि हर चीज़ मोर टाइम में हो करके। और काम वाम करके 10 बजे तक मैं एकदम फ्री, 10 बजे तक। और फिर खाना वाना खाए के रहथे तब खाथन, फिर दोपहर में 4 बजे से ओकर बाद वीडियो वो कर, वो कर, लाइव आए तो वो बहुत वीडियो बना, बहुत हो जाथे। तो हर चीज़ ला मैनेज करके चले ल पड़थे। अपन ढाले पूरा कोशिश करथन, फल ऊपर वाले दिही और फल दिही तो आप मन के जरिए से मोला फल मिलही। तो आप मन जो भी देखत हो, अगर अच्छा लगथे ना तो लाइक कर दे करो, सब्सक्राइब भी कर ले करो संगवारी हो। जो भी बोलथन मन के बात रथे ना, जो मन में रथे ना, वही बात ला बोलथन। तो बताओ संगवारी हो आप मन ला, मोला मैं ज़्यादा टाइम तक मैं नहीं बोलूँ, मोर काम करना है, बहुत सारा बचे है, मैं नहीं बोलूँ। मोला चलो मैं बाद में मिलता, ठीक। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के बज चुके हे 6 बज के 10 मिनट। मैं सुबह बोले रहूँ, सुबह वीडियो बनाओ, आप मन देखे छो, सुबह के वीडियो रहिस हे और अभी शाम के वीडियो हरे संगवारी हो। मैं रेडी हो चुके हूँ, पर मोला दोबारा रेडी होए लगही फिर से, काबर ना मैं कल वीडियो में बताहूँ ना आप मन ला कि मतलब दिखलाओ ना लइका मन, ओमे से ना एक झन लइका के ओकर भाई हा, ओकर बर्थडे हे, मतलब ओकर भाई के बर्थडे हे आज। त ओ बर्थडे में बोले बर आए रहिस हे, बर्थडे मनात हन पूरा ऐसे करके, और एक बार अच्छा से मनात हे एकदम, बॉक्स वॉक्स लगे बहुत सारा। पता नहीं मैं जाहूँ कि नहीं जाहूँ, मोर खुद के पता नहीं संगवारी हो, पर मैं जाहूँ त व्लॉग तो बनही, त आप मन देखो, अगर मैं जाहूँ त बनाहूँ भाई, और नहीं जाहूँ तो मैं व्लॉग नहीं बना सकूँ संगवारी हो। और टाइम में होही त जाबे। अब ओमन फैमिली वाले बहुत बड़े फैमिली ओकर मन के, मतलब बहुत काका बड़ा पूरे सब ही ओकर, पर काका बड़ा के ओकर बहू मन, ओकर नाती नतरा बहुत ऐसे है ना, तो टाइम हो जाथे और सब ला अगोरथे भी, मतलब त सब रहथे त बनाथे, मतलब मनाथे। तो संगवारी हो, मैं हा जाहूँ और अभी मोर कपड़ा निकालना है। मैं तो खुद सज सवर के हो गए रेडी, कपड़ा मन ला जमाए नहीं हूँ, कपड़ा मन ला निकालना है तो मैं कपड़ा निकाले जात हूँ, ठीक है। और मैं लाइव आत हूँ थोड़ा देर में, ठीक। त संगवारी हो, मैं लाइव आ रहे हूँ ना, त मोला एक झन कमेंट करिस हे स्टडी वीडियो ऐसा करके, बच्चा मन के रहिस शायद ना, फैमिली रहिस शायद, स्टडी फैमिली ऐसे कुछ रहिस हे। तो वो हमर कमेंट करे, "सीजी में गाना गा" ऐसा करके। तो मैं बताओ कौन सा गाना गाना है ऐसा करके, तो वो बताइस, एक झन कमेंट करिस ना, तो वो बोलिस हे, "लुका ले तोर चेहरा ला गा" ऐसा करके। तो संगवारी हो, मैं वो गाना गा के आप मन ला सुनात हो, काबर संगवारी मन के भी मतलब शौक पूरा करना चाहिए। वो मन बोलिस हे गा ऐसा करके, तो मैं वो मन ला बोले हो लाइव में नहीं गाओ, मैं हा गाना गा के वीडियो डाल दूँ ऐसा करके, तो आप मन ला मैं गा के सुनात हो, ठीक है। लुका लुहूँ चेहरा ला, लागे झिन कखरो नजरिया रे, तै मोर मयारू मन मोहना, तै मोर मयारू मन मोहना, तही मोर मन के बसिया रे। बस होगे संगवारी, मोला उतना नहीं पता है कैसे टाइप गाना रहिस, त चलो जैसे भी हो आप मन देखे हो ना, बस अपन के शौक पूरा कर दो, हमारा शौक पूरा कर दे करो, शेयर कर दे करो वीडियो मन ला, ठीक। मेरे भाई का। सब लोग आना बोल, सब लोग आना मेरे भाई के बर्थडे में। बोल ना, ते कोन हरस, पापा के परी हस? फिर से बोल, चल, कोन काकर हे? कोन काकर परी पारा हे? बता ना, बोल ना, ते काकर परी हस? पापा के। अउ तोर भाई हे? अउ काली ना आ रही। मेरे भाई तो परा है। काकर? काली आ रही, रात में आ रही थी। तोर मम्मी के परा है? ओ my God, अरे परी है ये। हाँ, वही चलाए नहीं था। ए, देख ना, ओकर पीछू पीछू जात हे, दी कि क्या, वो देत नहीं है। ऐसे लोग होते हैं, देखो। अब वो बाय। तो नहीं, वैसने गाड़ी दे बेच। संगवारी हो, शाम के देखो 7 बज के 7 बज के 9 मिनट हो गए हे और मोला बहुत खुशी होथे कि मैं लाइव आए रहूँ। लाइव में सब क्वेश्चन पूछिस हे ना, तो कोई लाइव आथे और कुछ पूछथे या तो बातचीत करथे, हाल चाल पूछथे ना, तो बहुत अच्छा लगथे लाइव में आके। काबर वैसे रहथे कि देखत बस थोड़ा ना रहे बेमतलब के। अब हमन ला ये देखो, वीडियो बनाना हे तो हमन उठाथन तुरंत, जो भी बोलना रहथे बनाथन। सोचे नहीं रहन का बोलना है ऐसे करके, लेकिन वीडियो चालू करथन ना, अब आदत हो गई ना, तो जो करे रहिथन ना, जैसे काम कुछ भी करना है तो ओला बोलथन। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे। और ये वीडियो देखत हो संगवारी हो, तब मैं आप मन ल बतात हूँ कि कल सुबह मैं हा 8 बजे, मतलब 8 बजे तो, मतलब ये तो अब डले नहीं रही, ये 9 बजे डलही, तब मैं हा कल 11 बजे ना एक और वीडियो डालहूँ। तो वो वीडियो ला पूरा वॉच करो संगवारी हो, पूरा। और बहुत, मतलब वो पूरा मोर लाइफ के हरे जितना भी रिहिस हे, तो आप मन के लिए बहुत वो है, तो देखू जितना भी रही तेला बिना स्किप करू देखू, हाँ, और सपोर्ट करू संगवारी हो। बता देता हूँ, 11 बजे सुबह मॉर्निंग में, ता देखू। ता चलो संगवारी हो, आज का वीडियो ज़्यादा नहीं करो, लंबा हो चुके है वैसे भी। ता बस आज की वीडियो इतना दूर तक। अगर अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।